भाई, काटे ला तो मैं काट दूँ, लेकिन नहीं काटों। ओखर ये देखो ना, अरे वो उल्टा तो। हेलो, तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर न्यू ब्लॉग में। और मैं उम्मीद करत हूँ कि आप सब कोई मस्त होइए और मैं भी मस्त हूँ। तो यार, अभी सुबह के के बजे थे, मोला नहीं पता है। सुबह के 8 बजे थे, इस चीज़ देखा, वो अभी सो के उठा थे, ठीक है, अभी ब्रश करे जात हे। 8 बजे थे भाई, अभी 8 बजे सो के उठा थे। भाई, सब कोई मन ला बहुत बहुत धन्यवाद, काबर कि एखर पहली वाले वीडियो में मोला बहुत ज़्यादा प्यार मिलिस हे और मिलत हे कह देवो, अभी भी रनिंग में चलत हे वीडियो ह। तो यार, वीडियो ला लाइक और शेयर और सब्सक्राइब प्लीज। भाई, ये ना कल आग में जल गे रिहिस हे। दिखान जी, दिखान, दिखान। कितकल जल रहे? मतलब आग में नहीं यार, तेल में। कल का है ना, कल थोड़ा अंडा साग बना रिहिस हे। यार का करिस, अंडा ला ना गरम रिहिस तेल, तेल दुरिहा ल फेंक दिस। अपन हाथ ला ना ऐसे कर दिस तो जल गे। का करत रहे? भाई ना, हाँ, गिलास में पीऊँ। सुबह उठ के ये चीज ले गे रहे हैं, ठीक है। मस्त चीज है का? अब तो तनी खास ना, एखर बिना तेखर ले लाए ले पड़िस। है ना? धो सपन बताए गिलास में। चल। मार, मार, मार। अरे जी, मैं काम में जाहूँ तो मोर आत ले इंतजार करबे, बैठ के ये दुआरी में। एती देख के हो कला। हैं? न रे। ठीक। भाई, हमन एक एक गिलास चाय पीथन, देख सकत हे। कुर्सी लगा लो मेर, ओल दे दे लाली। ओला देना। आधा, आधा काट नहीं बाकी। एक दांत में फाड़ दिस। दिखा, दिखा, सुनो, सुनो। एकर दांत विचित्र धार है भाई। दिखा, दिखा, दिखा। सुना, ये असन है। मुसवा असन। मुसवा क्या होता मुसवा? भाई, मैं कहाँ ते नहीं आते। ये दू ठन नंबर में कुछ नहीं हो। भाई, थोड़ा दनहा हदरहा टाइप के होना है। बाँची है। भाई, हमन ना चाय पार्टी चलत हे अभी। ये मोर कोने ला लिए है? कोने मोर? कोने बता ना। हे, हे मत कर, हे मत कर, भांची भाई, बैठ। तो हमर अभी चाय पार्टी चलत हे एकदम फुल। ये तो एखर बिना खाओ नहीं करते, जबरदस्ती लाल पड़थे यार। सुबह उठ के वही जात ले गे हम। मजा आथे ना? दूध वाले चाय हमन लोग दूध वाले चाय मतलब गाय लगथे भाई, तो ज़्यादा कन दूध नहीं दे, बट चाय बनाए बर हो जाथे। देच नहीं बिस्कुट हो। देन जी मोहला। एक वो कम पड़ी। नहीं पड़े। तो का सब्जी बनाबे आज? माखना? कोहड़ा नहीं बनास? हाँ? एती देख ना, एती। कोहड़ा नहीं बना, कोहड़ा। हैं? कोहड़ा नहीं बना, बस्तरिया बना। चावल कितना कम? चावल? चार झन आदमी हन, कर देबे 4 किलो। और है ना? ठीक मिठा रही है, बढ़िया ला। झोर मैं तो उसने खाता हूँ। हाँ, तो भाई कल ना मोर मिसेस हे, मैया जी हे, एकदम मेहमान आ रहिन हे दो चार जने, तो जल्दी जल्दी चक्कर में ना थोड़ा सा का, का? अच्छा बने रहिस। हाँ, हाँ, झोर हे ज्यादा अभी थोड़ा। भाई करहिया के फिर दोबारा लाके चढ़ाहूँ कहत रहिसे। हाँ लल्ली, चढ़ा रहे फिर। बढ़िया, सही। लेकिन कल 1.5 किलो बना रहे कल। हाँ, तो कम कर ले ओखर ले थोड़ा। हाँ? ओकर बाद खाना घट गिस हे। ये देखते कल खाइस, मैं देखे होता। अब हमन मांगन न त हमला देवइच करे, लल्ली ला दे, सब कोई ला दे दिस। अउ अपन बर एतकन बचाइस, बस थोड़ा सा। ओकर शरीर के हिसाब से ओतका तो कुछ न हे, लेकिन कुछ नहीं बोलिस बेचारी, एक नंबर हे जी। तो यार वीडियो बना प्यार बहुत ज़्यादा बना रखे और लाइक, शेयर और सब्सक्राइब सबसे मेन बात। तो प्लीज भाई सब्सक्राइब कर दिया। मोर भांची नहीं दिखत हे यहाँ पे, ये भी है। तो सब्सक्राइब यार प्लीज, बहुत ज़्यादा रिक्वेस्ट है, काबर कि आज पानी गिरही। नहीं, ते काबर बचा दे, टोस ला आधा ना। हाँ। मैं कहते हैं कि तुरंत बोला अल्लाह ली। लल्ली बहुत कम बात करती है भाई। जल्दी रांध भाई, मैं खा के जाऊँ। जी, हैं? तो भाई, हाँ, एक ठी बात, माँ कसम, खतरनाक टाइप के गुस्सा थे। एक आध दिन गुस्सा में रही तो दिखाऊँ मैं वाला ना। ना, प्यार बहुत ज़्यादा बना रखे, प्लीज आप मन से रिक्वेस्ट है। तो मैं, हाँ, अब अपन वाइफ दोनों ऐसे ब्लॉग वीडियो लाते रहूँ, 2 दिन 3 दिन ऐसे आड़ में। दिखा ना फूकनी। हाँ, अब आँखी मूंद के फूकथस का? त? भाई छतरी के वो पोंगरी रहिथे, तेखर फूकनी बनाए। तो काट जी, एक घमा काट ला। चल, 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 दिखा। ये बोल कि हम भी किसी से कम नहीं बोल। बोल ना। हैं? एक घमा, एक घमा। अरे, बीच में घुसा ना, ऐसे माखना के। हाँ, वो साइड। कोई साइड भी हो, चल घुसा ले बस। हाँ। देखे कथे, बता नहीं रहते तब इसे जानबो नहीं कर रहे, देख रहे। काटे ला तो नहीं जान। भाई, भाई, तोर वीडियो में बेइज्जती हो जाही, मैं बतात हूँ एक। बैठे बैठे हाथ से। ये हाँ, हाँ, थोड़ा सा बचे। लेकिन मैं रहता तभी एक घमा काट दे रहता हूँ, जानबूझ के नहीं काटे हूँ। वाह, दिखा जी, ऐसे दिखा, ऐसे, ऐसे। अरे यार, एकदम पीला टाइप के दिखत हे। हाँ यार, पीले तो रहिथे मखना। सब्जी काटत हे मैया जी ह। ये साइड अंधना चढ़े, अंधना बोलथे जी, पैना, पैना, पैना। ये साइड मोर भांची पानी भरत हे, फ्रिज में भरे बर बहुत सारा डब्बा है अभी ना। ये छोड़, आधा डब्बा आय नहीं है अभी। हाँ, नहीं आए हे, फिर का है, वो चीज है। आधा डब्बा आय नहीं है। तरियो में हवय। बहुत सारा डब्बा है। छोटे छोटे निकाल दो। भाई, हमन ना आंगन में खाना बनात हन अउ पानी गिरे ले स्टार्ट हो गे हे। अब पता नहीं, अच्छा जाने कैसे करही, मैं तो बोले रहे एला अंदर में बनाबे कहिके। एला ओमा जाके चढ़ा दूँ, आ एला ओमा जाके कर दूँ। वाह, अबे खटिया मन ला। खटिया मन ला गिरही त देखो नहीं, सब मन। इस साइड पूरा खटिया मन पड़े हे भाई। टन, टन, तो गिरे देना, सब बन जाए। त हमन नहीं मांगन ना। हाँ, त ओकरे चले तो खात हूँ। हम काखर के जाबो मांगे ला घटी त। ओकरे चले तो खात हूँ, बता के। बड़े। का हो गे? खराब हो गे? खराब नहीं होहे। त रुड्ढा हो गे? हरा मखना ला तो इसने ओखर कभर साथ ही रांधथे ना, तो ला धो ले रहते ऊपर ले एक बार। ले ले रहन दे, अब हो गे। ले ले, छोड़ ले, तोरे काम तो बढ़िया हमला का। तो आज के सब्जी ल जबरदस्त बनाबे, लेकिन मैं नहीं जाना। मुंह में तो मस्त जबरदस्त हो जाती। भगवान कसम। ले ना, तैं बता दे का। नहीं, ते ये ना खतरनाक रांधते हैं। खतरनाक, I mean, मस्त, मस्त टेस्टी कहे जी। महीना के आए के बाद मोर बिगड़ गई थी। मोला खुद समझ नहीं। मोला खुद समझ में नहीं आए, बोल जा तो कितना बढ़िया खाओ। और यहाँ लगे, देख नहीं, तै ना डरे डर में रांधथस, मैं तोला सही बतात हूँ। हाँ। हाँ। यहाँ हे, मतलब ना, मैं एखर गाँव जाओ ना, ते मस्त एक नंबर सब्जी वब्जी पका है, लेकिन अभी घर में आए तो पता नहीं डरा जाथे, तो काम को समझ नहीं आए। कोनो दिन एला बतात हे, ओ देख, कल के साग ला ना, जरो दे से भाई कसम से। कांडा साग ला जरो दे से। अम्मा रहतिस ना, तो अम्मा ल बिकट गाली दे रहते भाई, लेकिन एला का कहूँ, ऐसे हो गई भाई से। त वैसे नहीं, ते अम्मा मन सही बोलथे, तै है ना, अपन, वो का बोलथे भाई, एक ठो छत्तीसगढ़ी, हाँ, मोला नखरा मत देखा, अपन डौकी ल नखरा दिखावे कहिथे ना, तीन बात सही। आज के वीडियो में इतना ही, और फिर मिलबो हमन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए, बस कुछ, तब तक के लिए का जी? तब तक के लिए वेट करिए वीडियो में। वैसे डालते रहूँ 2 दिन, 3 दिन या फिर ऐसे गैप गैप में। तब तक के लिए बाय बाय। का बोलथे जी?